ले, ओ टिंगर तो अरे अठे बैठ्यो है। ए टिंगर है, कोई काम कर ले तू, यानी सिर के रुमाल बंध्या कोन सरे। क्यों, थाने कोई दिक्कत है के? हाँ, दिक्कत मन्ने कोनी, दिक्कत तो इनी लोगां ने हो री है, मांगतोड़ां ने। अठे नी तीन ट्राली माटी गिराई यार, लोग पगां के चिपा के ले गया। इसो कुण लोग आवे है जको मान लियो इयां थाने तंग करे? बो टोरू कोनी के, बीं कनूं किता ले राख्या है तैं? वो 5000 रुपया खातर गेड़ा मारे। क्यों मारे क्यों? आजकल तो मेरे कितो काम सरे 5000 रुपया हूँ। इयां थोड़ी वे, 5000 रुपया कोई रकम थोड़ी वे, तो कदी कमा लियो, कदी दे दियो, वो आप यही फालतू में ही। तो दे दे तो अगले का। तो बिण तारीख देड़ी है, वो पहला ही क्यां गेड़ा मारे? कितनी तारीख देड़ी है? 35 तारीख देड़ी है के? हाँ, देड़ी तो 35 ही। देड़ी है, रफा कह नी तेरी के करायड़ी सी। तो बाणिया जाके दे दो थे। मैं तो यानी या दलड़ा तू पट्टे और मैं बूरूं, पूरी कोनी आऊं। बाणिया को ल्याके दे दियो। ठीक है, ठीक है, आण दो, मैं आपी संभाल ल्यूं, थाने के ओळमो है। देखी दिन तीन हो गया मने संभालती ने, अर आज है नी तू ही संभालेगो बीने, भाज ना जाई घरूं, नी तो चामड़ी उधेड़ ल्यूंली मैं। हाँ तो संभालने के तो पे, इसा 10 फिरे मेरे लारे, संभालेड़ा ही है। तू है नी सुधर जा, अच्छी बात कोनी आ 10 फिरे तो। अरे कितना दिन हो गया तने रे? ले, 10 तो छोड़, अरे एक ने संभाल ले, वो ही बहुत है। अरे यार, तने तारीख देड़ी, तू पहला ही गेड़ा मारण लाग गयो। अरे तारीखां तो होगी तेरी सारी पूरी, तने देऊं घंटा 2 में, अरे पीसा रेड़ दी ने जट पाड़ ल्यूं ना सारी। 2 घंटा, 2 घंटा में के हुआ भाई जी? इतना डिग रिया बटे, 2 दिन और दे दियो। कोई 2 दिन कोनी है, तने कह दियो सिर्फ 2 घंटा, 2 ही घंटा है। अरे तू जाणे कोनी, माँ ने लिहाज ने बैठी हूँ, नी बंदा बुलाई चकाण तो देर कोन लगाऊं मैं। हाँ तो, माँ कह दियो 2 दिन की गारंटी ले लियो। बेटा मैं तो पूरी कोनी हूँ या गारंटी लेण ने। इयां करे, बीं कासी के चेजो चाले, दिहाड़ियो लागे, अगला का पीसा दे दे। हाँ भाई जी, मैं फिर 2 दिन में दिहाड़ी तने कह दियो 2 ही घंटा है, मैं अब की बार बख्शूंगा कोनी, अब कल ढील कोनी जमी। बाजी ने समझा ले, पर 2 घंटा पीसा चाहिए, चाहिए तो मने। नहीं भाई जी, मैं भी भूपड़ा हूँ लेणा है पीसा। अरे कर कितना नु लेणा है तन्ने यार, मारे खाली लेणा है के देणा है, बे तो बेरो कोनी है जे। अब बेटा वो तेरे सामने बैठ्यो, जे तेरी हिम्मत है नी तो कढवा ले, निकम्मो बहुत है वो, दिवाळ कोनी तने। अरे माऊ के किया हो थे, थे तो भड़काया हो इनो रे। ओ भाई जी, थे 2 दिन रुको, माऊ तो यही करे। के माऊ आपके हिम्मत तो कढा ले री, हिम्मत घणी है माँ जी। तने बता दियो, लास्ट 2 घंटा टाइम दे के जाऊं मैं, और नहीं तो मैं गुंडा बुला के इसो इलाज कराऊं, याद रखो तू, ठीक है नी? टाइम नोट कर ली तेरो। हाँ ठीक है, ये सुधरेगो तू। तन्ने नी पोल में ढोल बताऊंगा, बहुत दिन हो गया। थे कुटा के राजी हो गए मन्ने। ये सुधरे कोनी तू, मेल बहुत है। तो माँ 2 घंटा में पीसा खटू आवे, इयां ना करो, थारी बेइज्जती होगी, किसी टिंगर ने कूट दियो। मेरी तो नी बेइज्जती घणी हो रही है, अब कोई इज्जत कोन बणेड़ी मेरी। तैं गाम में घणी माटी कुटा दी मेरी। माऊ फिर इयां करो, एकर एकर मन छुड़ा द्यो, अर मुड़गे मैं कीं कनूं उधारा पीसा कोन मांगूं, अर थे केसो बई काम कर ल्यूं, खेत उठ जाऊंगा, दिहाड़ी उठ जाऊंगा, कीं करवा लियो छे। ए तो रोण जोगा मिर्चां सी आंख्यां आळा, मेरी सुण बात, देखी एकर एकर तो मैं तने बंचाऊं, अर मुड़गे कोई ओळमो आ गयो नी, तो देख ले सणे जूतियां ने मगरां पर चढ़ जाऊंली। ना, ना, मुड़गे कोई ओळमो कोनी आवे, मैं आज के बाद काम ही लाग जाऊंगा, और मैं चोखा उधारा कर राख्या, और वो ज्यादा स्यान ले, एकर एकर बचा लियो, ल्याओ फिर दे द्यो। तो इयां करे, तेरे मामे को लिया 5000 रुपया दे द्यो, क्यों ये आंकड़ा का पता है के? अच्छा, फोन करूं मैं। मामे कनूं के? हाँ, जा लिया। नहीं तो फिर जाऊं क्यां पर? तू इयां कर, पैदी चढ़ मेरी, अरे चाल तन छोड़ आऊं, जाऊं क्यां पर है? तो बे ढाणी मेरे जाऊंगा कियां? तो इयां कर, भी तेरी भाभी रे मोटरसाइकिल मांग ले सालू वालो, अरे कोन नटे बा, जा भाज के लिया। तो बे मन दे देसी के? अब मेरो कह दई, तन्ने अठे कुण दिया, कोई छा कोन दिया तने। ठीक है, जे ना दियो तो मैं बात करा देसूं। हाँ, करा दई। अरे ले आगे रे माथो डाम दे बिंगो, घरे नहीं आणो चाहिए मुड़ के। राम राम भाभी। राम राम। और तकड़ा हो गए? हाँ, तकड़ा। थे कियां पधार्या? मोटरसाइकिल तो घरे ही है नी? हाँ, मोटरसाइकिल तो घरे ही है। कियां? भाई जी किने? भाई जी बाहर गेड़ा है, आणा रही है अभी। अच्छा, मैं कहूँ मको घंटा खंड मोटरसाइकिल चाहिए। मोटरसाइकिल तो लेगे जासी कोई काम? नहीं, घंटा में ल्या दूंगा, मैं नानी रे जाके आऊं। नहीं, नानी रे तो जागे आओ, पर जावा तो मोटरसाइकिल तो लेके कहो कि मैं आऊं एकर, फिर जागे आसूं कि नहीं, जद मोटरसाइकिल लेके जासी। मैं आपके काम कोन जाऊं, मन तो माऊ भेज्यो है कि तेरे भाभी हूं मोटरसाइकिल लिया, जे ना माने तो मैं बात करवा दूं फोन पर। न, बात की तो कोई बात कोनी, कद सी आ जाओगा फिर? आजू घंटे में जानता ही हो तो नानी रो खड़ियो मेरो। अच्छा, चलो ले कोई नी, मोटरसाइकिल तो ले जाइयो थे, इयां करो, मेरो सिर दुखे आज, तो दो थाली पड़ी है, बे मांज जाओ, इतो सारो तो लगा दो। काम करास्यो मेरो? काम। थोड़ी कराऊं, भाभी माँ समान होवे, थोड़ो सो सारो लगा दोगा तो के हो जीसी? ओ, मैं लेट हो जाऊंगा तो? 2 मिनट लागेगी, की लेट कोनी हो, फिर कोई बात कोनी, ले जियो मोटरसाइकिल, मोटरसाइकिल। अच्छा। थाने ना थोड़ी है। किताक है? दो थाली है बस, 2 मिनट लागेगी, हाथ फेर दो म्हारे सूं। अच्छा, फिर ले जाऊं के? हाँ, ले जाइयो फिर कोई नी। ठीक है, फिर मैं मांजूं। हाँ, अभी मांजूं। ठीक है। मांजना ही पड़सी, मजबूरी है। ओ भाभी, बे भांडा धो दिया, दे दियो मोटरसाइकिल। धो दिया के? हाँ, हाँ, धो दिया। चलो ठीक है, न्याल ही कर दिया। बो रे मोटरसाइकिल ले जाओ। और सुनो, थारा भाई खेत गेड़ा है, घंटे में आण आळा है, तो घंटा हूँ पहला पहला ल्या दियो मोटरसाइकिल। मैं 40 मिनट में ल्या दूंगा। चलो ठीक है, तो फिर ले जाओ। और आइयो थोड़ा जल्दी, कठे मन्ने बाबा ते रोला न जगह करवा दियो। ओहो, मैं कहूँ शाबाशी, मैं जद मोटरसाइकिल छोड़ण आऊंगा नी, जद और काम करा लियो चाहे और कर दूंगा। चलो कोई नी, बतो ले जाओ ले। ठीक है। ठीक है। और सुनो विक्की, इम तेल कोनी है, 150 को तेल घलवा लियो। ओ भाभी, भांडा और पड़े है के की? इतनी देर तो कह थे मन्ने टेम ही कोनी, अर अब के भांडा और पड़े है के? ओ टेम टूम तो काढ़ लिया, तेल आला 100 रुपया और बण जा रे। बणेड़ा ही है, इयां के जमा ही पाणी पींदे बैठे हो के, तो घला लियो तेल। वाह, वाह, घला स्यां। मांगे मोटरसाइकिल दे दियो, थोड़ो है तेल आला और दियो ने। अब 100 रुपया तेल, भाई कोनी मेरे कन तो, पहला घरे चालां, माऊ कनूं पीसा लेवां तेल आला। मार दिया रे, क्यांगो मोटरसाइकिल है। माऊ, ओ माऊ। बेटा, लियायो पीसा के? क्यांगा पीसा लियायो, मोटरसाइकिल लियायो हूँ एकर तो। अजे गयो ही कोनी बठे। ओ गयो कोनी, मैं रुड़ा के लियायो हूँ, इम तेल ही कोनी। रोण जोगा, घंटा 3 हो गया तने गया ने। बो मन्ने भाभी थोड़ो घर को काम लगा लियो। ले भाई, यानी राबड़ी हूँ कान चेपती फिरे, भाभी काम लगा लियो। यही काम है के बिंगा? तो तेल आला तो भाई मेरे कन ही कोनी पीसा तो। अरे थार कन ही कोनी, इयां कियां बात करो, तेल बिना मैं जाऊंगा कियां? तो ठीक है, फिर राजिया कनूं घला ली 100 को तेल, और मेरो कह दे, दे देस्यूं मैं पीसा। तो 100 रुपया में जाके आ जी क्यों? रोण जोगा, 7 किलोमीटर है, जे अठूं भाजे नी तो तू घंटे में जागे पाछो आ जाए पगां ई, 50 में ही जागे आ जियो। ओ तो इयां चलो बीनणी के काम आ जी, मां तेल पड़्यो, राखे कोनी बे, बाधू बहुत है तेल। अरे भाई, थारी पंचायत मुक गई तो मेरा 2 घंटा पूरा हो गया, पीसा काढ़। तो तेरे खातर ही लाग रहा। ओ है नी, आपके मामे कनूं जागे पीसा ल्यावे, रुक जाए कर घंटो। अच्छा, थे इंगे सागे रल गया के? दोनों जणा रल के नाने रे टपाओ थे के, मेरा पीसा कोन देणा के? तेरो यो फूट गयो के? क्या मैं ऊंट चढ़ेड़ी बात करे? पीसा नी ल्याण जावे, मामे ने फोन करेड़ो है मेरो। ओ भाई जी, बात सुणो, मैं मोटरसाइकिल मांगे ले आऊं, नाने रह जाऊं थारा रुपया लेण। अच्छा, तेरे के गारंटी है तू नाने पाछो आ जाएगे? केड़ा अभी ना तू काम करा, मोटरसाइकिल लेके जाऊं मैं, पीसा होया तो मोटरसाइकिल लिए ही तू। अब बेटा, मोटरसाइकिल किना ले जा, मांगेड़ो है मोटरसाइकिल। मांगेड़ो तो ठीक है, अगला थारा कुर्ता पड़ा है, मेरे पीसा आप ही ले के दोगा थे। ठीक है भाई जी। ओ भाई जी, के करे हो? की कोनी, बहुत दिन हो गया। ओ भाई जी, मांगेड़ो है। ना, ना, मांगेड़ो ठीक है तो। अब क्या करां तो? अब क्या करां? बन के देस्यां आपां। अरे रोण जोगा, तू ले बैठ्यो, 5000 तो ये हो गया, अरे 25 को नी और चकवा दियो। अब बीनणी आसी जे के जवाब देस्यां बिन? अरे तो मन्ने ठा हो के वो मोटरसाइकिल खोस ले जी, मरा दिया। मरा के दिया, तू है नी, जमा ही खत्म होएड़ो है, कोई काम सावळ कोनी हुआ तेरू। तेरे मामा ने फोन करूं मैं, अर वो पीसा लेके आ जी। अठे आ जी के? तो आई सी तो और घिसे कुएं में पड़े तो। फिर तो ठीक है। मामे ने कह दियो दबा दबा जे, जे भाभी आ गया नी मोटरसाइकिल लेण, रमाण हो जेली। रमाण तो है नी होगी लागे, वो फोन ही स्विच ऑफ है, कोनी मिले बड़े हो। मरा दिया नी। मरा के दिया जमा ही, अब तो आज तो लुटीज गया। तो पगां तो जाईजे कोनी। भाभी ने कह दिया मोटरसाइकिल तड़के मिलेगो। हाँ, कह दे तो माने तो। ले, घंटे को के गयो अर अजे ही कोनी आयो, देखां दिखाण। कियां करां, की बताओ? तो बेटा मैं के बताऊं तो? अरे बिक्की, थे अठे बैठे हो आराम हूँ, थारा भाई खेत हूँ आण आळा है, मोटरसाइकिल तो पुगाओ अरे। के पुगावां बेटा, मैं तो नी पुगा दियो। पुगा कठे दियो? मैं तो घरूं ही आई हूँ, घरे तो मोटरसाइकिल होई कोनी, किंगर पुगा दियो? बेटा, तने के बताऊं, मोटरसाइकिल नी पुगायो कोनी, अने नी खुसा दियो मोटरसाइकिल। खुसा दियो? इयां कियां मोटरसाइकिल खुसा दियो? माऊ कोई चीज थोड़ी खुसा दियो, मोटरसाइकिल हो अलबत्ती, अर वो ही परायो मांगेड़ो। बेटा, के बतावां, मार अर चाहे छोड़, आ तो अनी नावण आली होगी आज। माऊ, मैं थारी लिहाज ने मोटरसाइकिल दियो, इने मैं देऊं वार कोनी, अर थे सागे रल के इसो काम करा दियो। माऊ, मैं घरे के जवाब देऊंगा अब? तने नी काल दे देस्यां। काल कोनी माऊ, घंटे को के के गया, बे खेत हूं आण आला है, आंता ही मन्ने कूट देवेगा जे मोटरसाइकिल ना ला दियो तो। तो बेटा अब के इलाज करां तो? मन्ने कोन ठा माऊ इलाज की करो, पर मन्ने मोटरसाइकिल चाहिए अब की अब। तने नी काल दे देस्यां, आज आज रुक तू हाथां जोड़ी। आज आज कोनी माऊ, मैं घंटे कोनी रुकूं, मोटरसाइकिल खड़ा के आओ घरे अभी। तो बेटा मेरो तो नी दिमाग थोथो ना कर, ओ बैठ्यो, जे तेरूं कढवाईजे तो कढवा ले। कढवा ल्यो माऊ, अजे थे मन जाणो कोनी, लिहाज तो मैं थारी कर राखी, बाकी कढवाणो तो मन आवे। मैं दे के आऊं पर्चो, मैं देखूं दाण कियां कोन द्यो थे मोटरसाइकिल। बेटा ठीक है, दे दे पर्चो, तू ना दे नी तो मन देणो पड़े रो तो। बढ़िया हो गया, दे दे। पर्चो? आंगली के दिखाओ, पर्चो दे के आऊंगी। ओ भाभी, मेरी बात सुणो। ओ, के नाम है, मैं थाने एक स्कीम बताऊं। बीऊं मान ल्यो, थाने मोटरसाइकिल मिल जी, अर थाने 5000 रुपये दिरा दूंगा, अर मेरो ही काम हो जीसी। बताओ फिर, के है स्कीम? हाँ, ठीक है, तो बेटा, खेड़ो छुटाओ थे कूकरी करगे। ठीक है, मैं 2 मिनट मां जाके अभी आऊं। जाइया, बैठ जा बेटा। अच्छी ब्याधी हुई है माऊ जान ने। आग्यो, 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 बिकियो स्कीमी आग्यो। आग्यो, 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 बिकियो स्कीमी आग्यो। पुलिस। ओए है के थारो मोटरसाइकिल? किंगो है मोटरसाइकिल ओ? ओए मैं पूछूं, किंगो है, अठे कियां आयो? अरे भाई जी, मैं तो बिकिया को लियो मोटरसाइकिल, बीं पीसा मांगो जद मैं। ओ मोटरसाइकिल आंगो है, चोरी हो गयो। मैं चोरी थोड़ी करी हूँ कोई मोटरसाइकिल है, मैं तो बां घरूं ले हूँ मैं बिकिया कनूं। बरामद कठे होयो है? बरामद तो चलो घरे तो पर लिया के खड़ा हूँ मैं, गुआड़ में थोड़ी खड़ा हूँ। बिना पूछे किं कनूं ले आयो तू? अब जिम्मेवार कुण है? आ तो रिपोर्ट दर्ज करवा दी चोरी की। तो मैं के आंगे घरूं थोड़ी ले आया, पूछ लियो छे। जठे बरामद हुवे नी, वो ही मानीजे। मां जाणो पड़ेगो। मां कोन जाईजे नी। ओ ले जाओ थारो मोटरसाइकिल, जाओ। इयां ले जावां क्यूं? लावारिस मिल्यो है के? तेरे घरे बरामद होयो है, अर आंगो थाने में पर्चो देड़ो है, वो तो लंबो चालेगो मामलो, सलटाणो पड़ेगो थारो। अब देखो साहब जी, थाने थूणे में कोन जाईजे नी, आपणे इयां करो, अठे ही सलटा ल्यो। कितना में पड़ेगो बताओ आपणे फिर वो। अठे ही सलटाणो है के? हाँ। तो भैया पार्टी खड़ी है, पूछ ले, सलटाओ तो भाई सलटा लियो, नहीं तो थाने चालो। हाँ, देख ल्यो जनाब, जे सलटावे तो फिर सलटा ल्यो वा। हाँ, बोलो के मांग है थारी? मांग तो मोटरसाइकिल तैयार करवाणो है, थोड़ो बहुत काम मांगे है, 10 एक हजार रुपया ले ल्यो वां कनूं। अब 10,000 की ज्यादा ही कोनी के थोड़ो। ठीक है, ठीक है, कोन सलटावे, चलो, 15 देणा पड़ेगा, अब, चलो। ए, रुको थे, मैं 10 लिया दूं, 1 मिनट रुको। अब, ए, ल्यो थे, और ओ ले जाओ, कोई नहीं। ल्यो, मेरे पर कोई ओळमो नहीं होणो चाहिए। ना, ना। ठीक है? ठीक है। ए भाई, ध्यान रख के करे। अब मुड़ के ध्यान ही रेसी मन तो। हाँ, इयां मोटरसाइकिल चक ल्यावे बिना पूछे, चोरी जगह वे और वे चकारी वे, तेरे गळ घत गयो नी? चंगो गळ घल्यो लोड़ी। हाथे संभाल लियो, इसो ही हो के? हाँ, वही है, इसो ही के हो। चलो तो फिर। ले देख तू, आछो महंगो पड़्यो भी, रुपया 10,000 और गया कन्नू। चाल बिंगी जट पाड़न दे पहला तो। ल्यो माऊ 5000 रुपया, मैं अभी आऊं गाबा बदल के। इयां काम ठीक हो गयो नी? हाँ, काम तो बढ़िया हो गयो। मैं इयां कहूं, जे टोरू लेण ना आवे तो ए 5000 रुपया मन दे दियो। तन्ने दे दूं के? और? ए, ले तो, और दूं के पांच चार? अरे मैं क्यों पाळो पड़े, बिस्कुट कढा ल्यां रे। वो कोनी आवे छे, देख लियो भले ने। ओ माऊ कोनी आवे, क्या करो इयां? कर्जो उतारण की कोन सोचे हो? अरे बिकिया, ले पीसा काढ मेरा 5000 रुपया। अरे ऊंचो ना बोल, हिसाब में नहीं करे। अच्छा, बड़ा तेवर बदले यार तेरा। अब बेटा, होळा बोल। 5000 रुपया चाहिए नी? हाँ, चाहिए, क्यों कोनी? वो मोटरसाइकिल दे। तो मोटरसाइकिल हो बांग पुगा दियो बांगे घरे। पूछिए जाके तू। ओ माऊ दे दियो, रिपड़ा दे दियो हमारो मुंह पर। बेटा, रिपिया इला मुड़ गया नी, दीस ना जाइए अठे। दीस ही, मैं थारा बारणे कोन चढ़ूं नी, बात करो थे। हाँ, चाल तो। तदवा बेटा बैठे सकी बना के। मैं कहो मको मने 1000 रुपया दे दियो, फार्म भरा गया हूँ। कर 1000 रुपया। ये चप्पल को के नाम है, मगरा में छप जेली। रोण जोगा कानी कानी सेकण ने खड़्या हो रिया है।